जोहार संगवारी हो, आज हमन खाद्य शाखा आ गेन कलेक्टर ऑफिस के, जो कि अंदर म हवय। यहाँ बहुत ही भीड़ हवय, तो आप मन ल भी दिखाबो कितना भीड़ हे। चैनल म बने रहो। देख सकत हो अंदर म कितना भीड़ हे संगवारी हो, सब खोला हे। महू आए हंव तो महू लाइन लगे बर जा। आज कलेक्टर ऑफिस में बहुत भीड़ हे संगवारी हो, काबर कि यहाँ सब सरकारी ऑफिसर मन के मीटिंग हवय। त देख सकत हव सब साइड से जतना बड़े-बड़े अधिकारी हे तेन मन आए हे संगवारी हो। एकर भीड़ हे, आवा आप मन ल भी दिखात हव। संगवारी हो, आप मन देख सकत हव यहाँ कितना भीड़ हवय। पूरा दरवाजा, मेन गेट तक खचाखच भरे हुए हे। मैं भी आए हंव अउ मोरी जैसन काम मन सब आए हवय। राशन कार्ड से संबंधित काम लेके सब आए हे खाद्य विभाग। देख सकत हव भीड़ इतना ज्यादा हे, खड़ा होए के भी जगह नहीं हे, पर फिर भी अपन अपन काम बर सब बारी के इंतजार करत, त महू इंतजार करत हंव संगवारी हो। सब कर्मचारी मन बिजी हे भैया बेचारा मन ह। काम तो नहीं हो सकिस हे, काबर कि प्रिंट तो मिल गए हे, पर ओमा अधूरा अधूरा हे, तो ओला सुधरवाहूँ। पर पीछे कलेक्टर ऑफिस में मीटिंग चलत हे, सब अधिकारी मन आए, त मैं हर जात हूँ अपन घर। अउ कुछ टाइम के बाद, मतलब कल आहूँ, आज तो नहीं आवा, काबर कि आधार कार्ड चाहिए, ये चाहिए, तब जाके सुधरही। मोर पति के नाम गलत हो गए हे, त वीडियो में बने रहो। कल आहूँ, ओकर बाद अउ दिखाऊँ कलेक्टर ऑफिस आप मन ला संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो अच्छा लगे तो लाइक करहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करहू। काम तो नहीं हो सकिस हे, काबर कि प्रिंट तो मिल गए हे, पर ओमा अधूरा अधूरा हे, तो ओला सुधरवाहूँ। पर पीछे कलेक्टर ऑफिस में मीटिंग चलत हे, सब अधिकारी मन आए, त मैं हर जात हूँ अपन घर। अउ कुछ टाइम के बाद, मतलब कल आहूँ, आज तो नहीं आवा, काबर कि आधार कार्ड चाहिए, ये चाहिए, तब जाके सुधरही। मोर पति के नाम गलत हो गए हे, त वीडियो में बने रहो। कल आहूँ, ओकर बाद अउ दिखाऊँ कलेक्टर ऑफिस आप मन ला संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो अच्छा लगे तो लाइक करहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करहू।